बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी अंज़ल अला अब्दिहिल किताब व लम यजअल लहू इवजा। तारीफ़ अल्लाह खे जुगाए जंहिं पंहिंजे बाने ते हीउ किताब नाज़िल कयो ऐं इन में को बि ॾिंग ॾाव न रखियईं। क़य्यिमन लियुंज़िर बअसन शदीदन मिन लदुन्हु ويبشر المؤمنين الذين يعملون الصالحات أن لهم أجرا حسنا। सिधी सही ॻाल्हि करण वारो किताब आहे त जीअं हू माण्हुनि खे सख़्त अज़ाब खां ख़बरदार करे ऐं ईमान आणे नेक अमल करण वारनि खे ख़ुशख़बरी ॾिए त उन्हनि लाइ सुहिणो अजुर आहे। माकिसीन फीहि अबदा, जंहिंमें हू सदाई रहंदा। वयुंदिर الذين قالوا اتخذ الله ولدا, ऐं उन्हनि माण्हुनि खे ॾेॼारे जेकी चवनि था त अल्लाह कंहिंखे पुटु बणायो आहे। ما لهم به من علم ولا لآبائهم كبرت كلمة تخرج من أفواههم إن يقولون إلا كذبا। इन ॻाल्हि जो न की खेनि को इल्मु आहे ऐं न संदन अबनि ॾाॾनि खे ई हो। ॾाढी वॾी ॻाल्हि आहे जेका संदन वाता निकिरे थी, रुॻो पिया था कूड़ हणनि। فلعلك باخع نفسك على آثارهم إن لم يؤمنوا بهذا الحديث أسفا। पोइ ऐं नबी मता तूं संदन पोयां अरमान कंदे पंहिंजो जीउ विञाए वेहीं जे हिननि उन ॻाल्हि ते ईमान न आंदो। إنا جعلنا ما على الأرض زينة لها لنبلوهم أيهم أحسن عملا। हक़ीक़त इहा आहे त उहो जेकी बि ज़मीन ते आहे तंहिंखे असां ज़मीन जी सूंहं बणायो आहे त जीअं उन्हनि माण्हुनि जी परख लहूं त मंझाउनि केरु वधीक सुहिणा अमल कंदड़ आहे। وإنا لجاعلون ما عليها صعيدا جرزا। उन सारी मौजूदात खे असां मैदान बणाइण वारा आहियूं। أم حسبت أن أصحاب الكهف والرقيم كانوا من آياتنا عجبا। भला तो ईअं सम्झियो आहे छा त ग़ार ऐं कतबे वारा असांजे किन अजीब वॾियुनि निशानियुनि मां हुआ। إذ أوى الفتية إلى الكهف فقالوا ربنا آتنا من لدنك رحمة وهيئ لنا من أمرنا رشدا। जॾहिं उन्हनि कुझु नौजवाननि ग़ार में अची पनाह वरिती त उन्हनि चयो, ऐं असांजा पालनहार असांखे पंहिंजी ख़ासि रहमत सां नवाज़ ऐं असांजे मामले खे सुधारे संवारे छॾ। فضربنا على آذانهم في الكهف سنين عددا। पोइ असां खेनि उन ग़ार में केतिरा ई साल घाटीअ निंड में सुम्हारे छॾियो। ثم بعثناهم لنعلم أي الحزبين أحصى لما لبثوا أمدا। पोइ असां खेनि जाॻायो त जीअं ॾिसूं त ॿिन्ही टोलनि मां केरु थो पंहिंजे रहण वारे अरसे जो सही हिसाब लॻाए। نحن نقص عليك نبأهم بالحق إنهم فتية آمنوا بربهم وزدناهم هدى। असां तोखे तंदन असली क़िसो ॿुधायूं था त हू कुझु नौजवान हुआ जिन पंहिंजे रब ते ईमान आंदो हो ऐं असां खेनि घणी हिदायत ॾिनी हुई। وربطنا على قلوبهم إذ قاموا فقالوا ربنا رب السماوات والأرض لن ندعو من دونه إلها لقد قلنا إذا شططا। ऐं संदन दिलियुनि खे उन वक़्तु मज़बूत कयोसूं जॾहिं उहे उथिया ऐं ऐलान कयाऊं त असांजो रब त फ़क़ति उहो ई आहे जेको आसमाननि ऐं ज़मीन जो रब आहे। असां उन खे छॾे कंहिं ॿिए माबूद खे न सॾींदासूं। जेकॾहिं ईअं कयोसूं त ॾाढी गुथी ॻाल्हि कईसूं। هؤلاء قومنا اتخذوا من دونه آلهة لولا يأتون عليهم بسلطان بين فمن أظلم ممن افترى على الله كذبا। हिन असांजी क़ौम त काइनात जे रब खे छॾे खणी ॿिया माबूद बणाए छॾिया आहिनि। छो नथा संदन माबूद हुजण ते को चिटो सबूत पेश कनि। उन शख़्स खां वॾो ज़ालिम ॿियो केरु थो थी सघे जेको अल्लाह ते कूड़ी ॻाल्हि मड़े।
وإذ اعتزلتموهم وما يعبدون إلا الله فأووا إلى الكهف ينشر لكم ربكم من رحمته ويهيئ لكم من أمركم مرفقا पोइ जीअं त तव्हां उन्हनि सां ऐं अल्लाह खां सवाइ ॿियनि माबूदनि सां वास्तो टोड़े चुका आहियो त हाणे हली गार में पनाह वठो। तव्हांजो रब तव्हां ते पंहिंजी रहमत पखेड़े छॾींदो ऐं तव्हांजो मामिलो ठीकु करण लाइ संहिंजा वसीला ऐं सबब पैदा कंदो। وترى الشمس إذا طلعت تزاور عن كهفهم ذات اليمين وإذا غربت تقرضهم ذات الشمال وهم في فجوة منه ذلك من آيات الله من يهد الله فهو المهتد ومن يضلل فلن تجد له وليا مرشدا तूं खेनि गार में ॾिसी हा त ईअं लॻई हा त सिज जॾहिं उभरे थो त संदन गार खां हटी साॼे पासे लही मुड़ी वञे थो ऐं वरी जॾहिं लहे थो त खाउन पासो कंदो खाॿे पासे लही वञे थो ऐं हू गार जे कुशादीअ चुर अंदरि पिया आहिनि। इहा अल्लाह जे निशानियुनि मां हिकिड़ी आहे। जंहिंखे अल्लाह हिदायत ॾे उहो ई हिदायत वारो आहे ऐं जंहिंखे हू गुमराह करे छॾे उन लाइ तूं को बि वाट ॾेखारींदड़ मददगार न लहंदे। وتحسبهم أيقاظا وهم رقود ونقلبهم ذات اليمين وذات الشمال وكلبهم باسط ذراعيه بالوصيد لو اطلعت عليهم لوليت منهم فرارا ولملئت منهم رعبا तूं खेनि ॾिसी ईअं सम्झी हा त इहे जागनि पिया हालांकि हू सुता पिया हुआ। असां खाउन साॼे तोड़े खाॿे पासा पिया वराईंदा हुआसीं ऐं संदन कुतो गार जे मुंहं वटि अॻियूं टंगूं ड्रिघेरियूं पियो हो। जेकॾहिं तूं लियो पाए खेनि ॾिसी हा त वठी पोएं पेरें भॼी हा ऐं तोखे इन्हनि जे ॾिसण सां हैबत वठी वञे हा। وكذلك بعثناهم ليتساءلوا بينهم قال قائل منهم كم لبثتم قالوا لبثنا يوما أو بعض يوم قالوا ربكم أعلم بما لبثتم فابعثوا أحدكم بورقكم هذه إلى المدينة فلينظر أيها أزكى طعاما فليأتكم برزق منه وليتلطف ولا يشعرن بكم أحدا ऐं अहिड़े अजीब लकावा मां असां खेनि जाॻाए उथारियो तां त पाण में हिक ॿिए सां सवाल जवाब कनि। इन्हनि मां हिकिड़े पुछियो घणो वक़्तु ईअं रहिया आहियो? ॿियनि चयो शायदि हिकु ॾींहुं या कुझु घटि रहिया हूंदासूं। वरी चयाऊं अल्लाह ई बहितर ॼाणे थो त केतिरो वक़्तु ईअं गुज़ारियो अथव। ठहियो हाणे पाण मां कंहिंखे चांदीअ जो हीउ सिको ॾेई शहर उमाणियो पोइ हू ॾिसे वाइसे त सभ खां सुठो खाधो किथां थो मिले ऐं उतां कुझु खाइण लाइ वठी अचे ऐं तमामु ख़बरदारीअ खां कमु वठे त मतां कंहिंखे तव्हांजे बारे में का ख़बर न ॾेई विझे। إنهم إن يظهروا عليكم يرجموكم أو يعيدوكم في ملتهم ولن تفلحوا إذا أبدا जेकॾहिं उन्हनि जे वर चढ़ी वियो त बस पोइ उहे या त संसार कंदा या ज़ोरीअ पंहिंजे दीन ॾांहुं मोटाए छॾींदा। जे ईअं थियो त पोइ कॾहिं बि कामयाबी न माणे सघंदव। وكذلك أعثرنا عليهم ليعلموا أن وعد الله حق وأن الساعة لا ريب فيها إذ يتنازعون بينهم أمرهم فقالوا ابنوا عليهم بنيانا ربهم أعلم بهم قال الذين غلبوا على أمرهم لنتخذن عليهم مسجدا अहिड़ी रीत असां शहर वारनि खे संदन बारे में ॼाण ॾिनी त जीअं माण्हुनि खे ख़बर पवे त अल्लाह जो वाइदो सचो आहे ऐं क़यामत जी घड़ी बेशक अचणी आहे। उन वक़्तु हू पाण में इन ॻाल्हि ते तकरार करे रहिया हुआ त उन्हनि बाबति छा कजे। कुझु माण्हुनि चयो उन्हनि ते हिकिड़ी भित ओसारे छॾियो। उन्हनि जो रब ई संदन मामले खे बहितर ॼाणे थो मगर जिन जी संदन मामलनि में वधीक हलंदी पुॼंदी हुई उन्हनि चयो असां त मथनि इबादत गाह बणाईंदासूं।
سيقولون ثلاثة رابعهم كلبهم ويقولون خمسة سادسهم كلبهم رجما بالغيب ويقولون سبعة وثامنهم كلبهم قل ربي أعلم بعدتهم ما يعلمهم إلا قليل فلا تمار فيهم إلا مراء ظاهرا ولا تستفت فيهم منهم أحدا के चवंदा त हू 3 हुआ ऐं चोथों संदन कुतो हो ऐं ॿिया चवंदा त 5 हुआ ऐं छहों संदन कुतो हो। उहे सभु पिया था धोखा हणनि के ॿिया माण्हू वरी चवनि था त 7 हुआ ऐं 8 संदन कुतो हो। चओ त मुंहिंजो रब ई बहितर थो ॼाणे त हू केतिरा हुआ। थोरा ई माण्हू संदन सही तादाद खे ॼाणनि था। तंहिं करे ईअं मिड़ेई सरसरीअ तरह कुझु चवण खां अॻिते वधी उन बारे में माण्हुनि सां बहस न कर ऐं न की उन्हनि बाबति कंहिंखां कुझु पुछ। ولا تقولن لشيء إني فاعل ذلك غدا ऐं हा कंहिं शइ मुतलिक़ ईअं कॾहिं बि न चवंदो कर त मां सुभाणे हीउ कमु कंदुसि إلا أن يشاء الله واذكر ربك إذا نسيت وقل عسى أن يهديني ربي لأقرب من هذا رشدا मगर जीअं अल्लाह घुरे जेकॾहिं बेसर में अहिड़ी ॻाल्हि ज़बान मां निकिरी वञई त हिकदमि पंहिंजे रब खे यादि कर ऐं चओ त उमीद त मुंहिंजो रब हिन मामले में हिदायत जी वधि में वधि वेझी ॻाल्हि ॾांहुं मुंहिंजी रहनुमाई कंदो। ولبثوا في كهفهم 300 سنين وازدادوا 9 ولبثوا في كهفهم 300 سنين وازدادوا 9 ऐं हू पंहिंजे गार में 300 साल रहिया ऐं 9 साल अञा बि वधीक आहिनि। قل الله أعلم بما لبثوا له غيب السماوات والأرض أبصر به وأسمع ما لهم من دونه من ولي ولا يشرك في حكمه أحدا तूं चओ त अल्लाह उन्हनि जे रहण वारे अरसे खे वधीक ॼाणे थो। आसमाननि ऐं ज़मीन जा सभु कुझ खेसि ई मालूम आहिनि। कहिड़ो न तेज़ ॾिसंदड़ ऐं ॿुधंदड़ आहे। सॼी मख़लूक जी सार संभाल लहंदड़ हिन खां सवाइ ॿियो को बि मददगार कोन्हे ऐं हू पंहिंजी हुकूमत में कंहिंखे बि शरीक नथो करे। واتل ما أوحي إليك من كتاب ربك لا مبدل لكلماته ولن تجد من دونه ملتحدا ऐं नबी तुंहिंजे रब जे किताब मां जेकी बि तोॾे वही कयो वियो आहे तंहिंखे ॿुधाईंदो कर। संदसि फरमूदनि खे बदिलाइण जो हक़ कंहिंखे बि नाहे। खांउसि बची वञण लाइ का बि पनाह जी जाइ न लहंदे। واصبر نفسك مع الذين يدعون ربهم بالغداة والعشي يريدون وجهه ولا تعد عيناك عنهم تريد زينة الحياة الدنيا ولا تطع من أغفلنا قلبه عن ذكرنا واتبع هواه وكان أمره فرطا ऐं पंहिंजो पाण खे उन्हनि माण्हुनि जे साथ ते राज़ी करे छॾ जेकी पंहिंजे रब जी रज़ा जा तलबगार बणिजी सुबुह शाम खेसि सॾीनि था ऐं उन्हनि खां पंहिंजी नज़र न फेराए। छा तूं दुनिया जी सूंहं सोभिया खे पसंदि करीं थो? कंहिं बि अहिड़े शख़्स जी पैरवी न कर जंहिंजी दिलि खे असां पंहिंजी यादि खां गाफ़िल करे छॾियो आहे ऐं जेको पंहिंजे नफ़सानी ख़्वाहिशुनि जे कढ लॻी पियो आहे ऐं संदसि कमु लंघी वियल आहे। وقل الحق من ربكم فمن شاء فليؤمن ومن شاء فليكفر إنا أعتدنا للظالمين نارا أحاط بهم سرادقها وإن يستغيثوا يغاثوا بماء كالمهل يشوي الوجوه بئس الشراب وساءت مرتفقا चओ त ही हक़ ई आहे तव्हांजे रब जे तरफ़ां। हाणे जंहिंजी दिलि घुरे ईमान आणे ऐं जंहिंखे वणे इनकार करे छॾे। असां ज़ालिमनि लाइ बाहि तयारु करे छॾी आहे जंहिंजूं ॼिभियूं खेनि मकोड़े वेंदियूं। उते जेकॾहिं हू पाणी घुरंदा त अहिड़े पाणीअ सां संदन घुर्ज पूरी कई वेंदी जेको पघरियल ट्रामे वांगुरु हूंदो ऐं मुंहुं भञी छॾींदुनि पीअण लाइ ख़राब में ख़राब शइ ऐं आराम करण लाइ निहायत बुरो हंधु।
إن الذين آمنوا وعملوا الصالحات إنا لا نضيع أجر من أحسن عملا बाक़ी जेकी माण्हू ईमान आणींदा ऐं चङा अमल कंदा त पोइ बेशक असां सुहिणनि अमलनि वारनि जो अजुर न विञाईंदा आहियूं أولئك لهم جنات عدن تجري من تحتهم الأنهار يحلون فيها من أساور من ذهب ويلبسون ثيابا خضرا من سندس وإستبرق متكئين فيها على الأرائك نعم الثواب وحسنت مرتفقا उन्हनि लाइ सदाईं सरसब्ज़ रहण वारा बाग हूंदा जिन जे हेठां वाहियूं वहंदियूं उते हू सोन जे कंगणनि सां सिंगारिया वेंदा सन्हड़े रेशम ऐं ज़रीअ जे गुलनि भरियल पट जा सावा वॻा पाए ऊचनि तख़्तनि ते टे कॾियो वेठा हूंदा निहायत भलो अजूरो ऐं आराम करण लाइ आलीशान जॻह اضرب لهم مثل الرجلين جعلنا لأحدهما جنتين من أعناب وحففناهما بنخل وجعلنا بينهما زرعا ऐं नबी उन्हनि खे हिकिड़ो मिसाल ॿुधाए ॿ शख़्स हुआ उन्हनि मां हिकिड़े खे असां अंगूरनि जा ॿ बाग अता कया जिन जे चौधारी खजुनि जा वण हुआ ऐं ॿिन्ही जे विच में वरी पोख थींदी हुई كلتا الجنتين آتت أكلها ولم تظلم منه شيئا وفجرنا خلالهما نهرا ॿई बाग ॾाढा वधिया वीझा ऐं ख़ूब फर झलियाऊं ऐं इन में का बि कमी न कयाऊं उन्हनि बागनि मंझां असां हिकु वाह वहायोसीं وكان له ثمر فقال لصاحبه وهو يحاوره أنا أكثر منك مالا وأعز نفرا पोइ ॾाढी पैदाइश लथसि हिकिड़े ॾींहुं हुन पंहिंजे पाड़ेसीरे सां ॻाल्हाईंदे खेसि चयो मां तोखां माल दौलत में बि घणो आहियां ऐं माण्हुनि जी ताक़त में बि घणो आहियां ودخل جنته وهو ظالم لنفسه قال ما أظن أن تبيد هذه أبدا पोइ हू पंहिंजे बाग में दाख़िल थियो ऐं पाण लाइ ज़ालिम साबित थियो चवण लॻो मां नथो सम्झां त हीअ दौलत का कॾहिं फना थींदी وما أظن الساعة قائمة ولئن رددت إلى ربي لأجدن خيرا منها منقلبا ऐं न वरी सम्झां थो त कॾहिं क़यामत बि क़ाइमु थींदी पर तंहिं हूंदे बि जे मूंखे पंहिंजे रब ॾांहुं मोटाए वेंदो त पक थमि त अञा बि वधीक शानदार जाइ लहंदुसि قال له صاحبه وهو يحاوره أكفرت بالذي خلقك من تراب ثم من نطفة ثم سواك رجلا संदसि संगतीअ खेसि चयो छा तूं उन हस्तीअ सां कुफुर करीं थो जंहिं तोखे मिटीअ मां ऐं पोइ हिकिड़े टेपे मां पैदा कयो ऐं तोखे सालिम माण्हू बणाए खड़ो कयाईं لكنه الله ربي ولا أشرك بربي أحدا बाक़ी रही मुंहिंजी ॻाल्हि सो मुंहिंजो रब त इहो अल्लाह ई आहे ऐं मां इन सां कंहिंखे बि शरीक नथो करियां ولولا إذ دخلت جنتك قلت ما شاء الله لا قوة إلا بالله إن ترني أنا أقل منك مالا وولدا ऐं जॾहिं तूं पंहिंजे बाग में घिड़ी रहियो हुए त उन वक़्तु ईअं छो न चयई त माशा अल्लाह ला क़ुवत इल्ला बिल्लाह जेकॾहिं तोखे मां पाण खां माल दौलत ऐं औलाद में घटि थो नज़र अचां فعسى ربي أن يؤتيني خيرا من جنتك ويرسل عليها حسبانا من السماء فتصبح صعيدا زلقا त थी सघे थो त मुंहिंजो रब मूंखे तुंहिंजे बाग खां बि भलो अता करे ऐं तुंहिंजे बाग ते आसमान मां का आफ़त मोकिले जंहिं सबबु इहो लसो मैदान थी पवे أو يصبح ماؤها غورا فلن تستطيع له طلبا या उनजो पाणी ज़मीन में हलियो वञे ऐं तूं उनखे कढी न सघीं وأحيط بثمره فأصبح يقلب كفيه على ما أنفق فيها وهي خاوية على عروشها ويقول يا ليتني لم أشرك بربي أحدا नेठि थियो बि ईअं
जो संदसि सारो फ़सुलु मारिजी वियो ऐं हू पंहिंजे अंगूरनि जे बाग़ खे मनहनि मथां ऊंधो किरियल ॾिसी पंहिंजे लॻायल रक़म ते हथ महिटींदो रहिजी वियो ऐं चवणु लॻो जेकर त मां पंहिंजे रब सां कंहिंखे बि शरीक न करियां हा। ولم تكن له فئة ينصرونه من دون الله وما كان منتصرا नकी वरी को अल्लाह खे छॾे वटिसि अहिड़ो जथो ई हो जेको संदसि का मदद करे हा ऐं न वरी हू पाण ई उन ई आफ़त खे मुंहुं ॾियण वारो हो। هنالك الولاية لله الحق هو خير ثوابا وخير عقبا ठाहिण तोड़े ड्राहिण जो अख़्तियार त अल्लाह बरहक जे ई हथ में आहे। इनाम उहो ई भलो आहे जेको हू अता करे ऐं पछाड़ी बि उहा भली जेका हू सुरही करे। واضرب لهم مثل الحياة الدنيا كماء إن أنزلناه من السماء فاختلط به نبات الأرض فأصبح هشيما تذروه الرياح وكان الله على كل شيء مقتدرا ऐं ऐं नबी उन्हनि खे दुनिया जी हयातीअ जी हक़ीक़त हिन मिसाल सां सम्झाए त अॼु जो असां आसमान मां पाणी वसायो त ज़मीन मां उसरंदड़ शयूं ख़ूब उभरियूं ऐं ॿिए ॾींहुं इहो सभु कुझु बोह बणिजी वियो जो हवाऊं उन खे उॾाईंदियूं वतन थियूं। अल्लाह खे सभु कुझु करे सघण जी ताक़त आहे। المال والبنون زينة الحياة الدنيا والباقيات الصالحات خير عند ربك ثوابا وخير أملا इहो माल दौलत ऐं औलाद फ़क़ति हिन दुनिया जी ज़िंदगीअ लाइ रौनक जो सामान आहिनि। बाक़ी जटादार शयूं उहे नेकियूं आहिनि जेकी तुंहिंजे रब जी नज़र में नतीजे जे लिहाज़ खां बि बहितर आहिनि ऐं उन्हनि में चङी उम्मीद बि रखी सघिजे थी। ويوم نسير الجبال وترى الأرض بارزة وحشرناهم فلم نغادر منهم أحدا जॾहिं असां जबल हलाईंदासूं ऐं ज़मीन तोखे सफ़ा पधरो पट नज़र ईंदी ऐं असां सभिनी इंसाननि खे ईअं मेड़े गॾु कंदासूं जो को बि न बचंदो। وعرضوا على ربك صفا لقد جئتمونا كما خلقناكم أول مرة بل زعمتم أن لن نجعل لكم موعدا ऐं सभई तुंहिंजे रब जे आॾो कतारुनि जे सूरत में पेश कया वेंदा। ॾिसो आया न असां वटि बिल्कुलु ईअं ई जीअं असां तव्हांखे पहिरें भेरे पैदा कयो हो। तव्हां त सम्झो हो त असां तव्हां लाइ को बि वाइदे जो वक़्तु मुक़ररु ई न कयो आहे। ووضع الكتاب فترى المجرمين مشفقين مما فيه ويقولون يا ويلتنا ما لهذا الكتاب لا يغادر صغيرة ولا كبيرة إلا أحصاها ووجدوا ما عملوا حاضرا ولا يظلم ربك أحدا ऐं आमाल नामो आॾो रखियो वेंदुनि पोइ तूं ॾिसंदे त ॾोहारी माण्हू उन में लिखियल ॻाल्हियुनि खां डिॼंदा हूंदा ऐं पिया चवंदा हूंदा त हाय अहिड़े असांजी बदबख़्ती हीउ कहिड़ो किताबु आहे जंहिं असांजी का बि नंढी थोरी वॾी ॻाल्हि न छॾी आहे बल्कि इहा बि उन में आंदीअ ताईं जेको बि कयो हूंदाऊं तो सभु अखियुनि आॾो मौजूदु ॾिसंदा ऐं तुंहिंजो रब कंहिं ते बि को ज़ुल्म न कंदो। وإذ قلنا للملائكة اسجدوا لآدم فسجدوا إلا إبليس كان من الجن ففسق عن أمر ربه أفتتخذونه وذريته أولياء من دوني وهم لكم عدو بئس للظالمين بدلا याद करियो जॾहिं असां मलाइकनि खे चयो हो त आदम खे सजदो करियो त सभिनी सजदो कयो पर इब्लीस न कयो। उहो जिननि मां हो तंहिं करे पंहिंजे रब जे हुक्म जी नाफ़रमानी कयाईं। पोइ छा तव्हां मूंखे छॾे उनखे ऐं संदसि औलाद खे सरपरस्त बणायो था हालांकि हू तव्हांजा दुश्मन आहिनि। ॾाढी बुरी आहे ज़ालिमनि जी मटा सटा। ما أشهدتم خلق السماوات والأرض ولا خلق أنفسهم وما كنت متخذ المضلين عضدا मूं आसमान ऐं ज़मीन ख़लक़ण वक़्तु उन्हनि खे कोन घुरायो हो ऐं न की संदनि पैदाइश में खेनि शरीक कयो हो
मां त ईअं कंदो ई न आहियां जो गुमराह कंदड़नि खे पंहिंजो मददगार बणायां। ويوم يقول نادوا شركائي الذين زعمتم فدعوهم فلم يستجيبوا لهم وجعلنا بينهم موبقا। पोइ उन ॾींहुं उहे माण्हू छा कंदा जॾहिं संदन रब खेनि चवंदो त पुकारियो हाणे उन्हनि हस्तियुनि खे जिन खे तव्हां मुंहिंजो शरीक सम्झियो हो। उहे उन्हनि खे सॾींदा पर हू संदन सॾु ई न वराईंदा ऐं असां उन्हनि सभिनी लाइ हिक गॾियल तबाहीअ जी खॾ कंदासूं। ورأى المجرمون النار فظنوا أنهم مواقعوها ولم يجدوا عنها مصرفا। सभई मुजरिम उन ॾींहुं बाहि ॾिसंदा ऐं सम्झी वेंदा हाणे उन्हीअ में इझो था पवनि ऐं उन खां बचण लाइ का बि वाह न लहंदा। ولقد صرفنا في هذا القرآن للناس من كل مثل وكان الإنسان أكثر شيء جدلا। असां हिन क़ुरान में माण्हुनि खे क़िस्मे क़िस्मे सम्झाणियूं ॾेई सम्झायो आहे मगर इंसान ॾाढो झगड़ालू आहे। وما منع الناس أن يؤمنوا إذ جاءهم الهدى ويستغفروا ربهم إلا أن تأتيهم سنة الأولين أو يأتيهم العذاب قبلا। वटिन जॾहिं हिदायत अची वई त खेसि मञण ऐं पंहिंजे रब जे दर माफ़ी वठण खां आख़िर खेनि कहिड़ी शइ रोकियो हो सवाइ हिन जे ॿी भला कहिड़ी शइ त साणनि बि उहा ई कार थिए जेका अॻूणियुनि क़ौमुनि सां थी हुई या वरी अज़ाब ई अची संदन आॾो बीहे। وما نرسل المرسلين إلا مبشرين ومنذرين ويجادل الذين كفروا بالباطل ليدحضوا به الحق واتخذوا آياتي وما أنذروا هزوا। रसूलनि खे असां फ़क़ति इन लाइ मोकिलींदा आहियूं त ख़ुशख़बरी ॾियण ऐं ख़बरदार करण जो कमु सरअंजाम ॾियनि पर काफ़रनि जी हालत इहा आहे जो बातिल जे ॻाल्हियुनि सां हक़ खे ज़ेर करण जी कोशिश था कनि ऐं उन्हनि मुंहिंजे आयतुनि खे ऐं जंहिंसां ड्रेॼारिया विया आहिनि मस्ख़री बणायो आहे। ومن أظلم ممن ذكر بآيات ربه فأعرض عنها ونسي ما قدمت يداه إنا جعلنا على قلوبهم أكنة أن يفقهوه وفي آذانهم وقرا وإن تدعهم إلى الهدى فلن يهتدوا إذا أبدا। ऐं उन शख़्स खां वधीक ज़ालिम ॿियो केरु आहे जंहिंखे संदसि रब जूं आयतूं ॿुधाए नसीहत कई वञे त हू वरी खाउन मुंहुं फेराए छॾे ऐं उन्हीअ पुछड़ीअ पछाड़ीअ खे सफ़ा विसारे छॾे जंहिंजो इंतज़ाम बि पंहिंजनि हथनि सां पाण ई कयो अथाई। उन्हनि जे दिलुनि ते असां पर्दा विझी छॾिया आहिनि जो क़ुरान जी ॻाल्हि नथा सम्झनि ऐं संदन कननि में बि असां ॿोड़ाण विझी छॾी आहे। तूं खणी खेनि केतिरो बि हिदायत ॾांहुं सॾींदे हू उन हालत में कॾहिं बि हिदायत न लहंदा। وربك الغفور ذو الرحمة لو يؤاخذهم بما كسبوا لعجل لهم العذاب بل لهم موعد لن يجدوا من دونه موئلا। तुंहिंजो रब ॾाढो माफ़ कंदड़ ऐं रहीम आहे। हू जेकॾहिं संदन करतूतनि जे करे खेनि पकड़े हा त मथनि तुर्त ई अज़ाब मोकिले छॾे हा मगर उन्हनि लाइ वाइदे जो हिकु वक़्तु मुक़ररु थियल आहे जंहिंखां भॼी जान छॾाइण जी खेनि का बि वाट न मिलंदी। وتلك القرى أهلكناهم لما ظلموا وجعلنا لمهلكهم موعدا। इहे तबाह कयल वसंदियूं तव्हांजे आॾो मौजूदु आहिनि। इन्हनि जॾहिं ज़ुल्म कयो त असां खेनि तबाह करे छॾियो ऐं इन्हनि मां हर हिक जी तबाही जो वक़्तु असां मुक़ररु करे छॾियो हो। وإذ قال موسى لفتاه لا أبرح حتى أبلغ مجمع البحرين أو أمضي حقبا। जॾहिं मूसा पंहिंजे नौकर खे चयो हो त मां पंहिंजो सफ़र तेसीं ताईं ख़तमु न कंदुसि जेसीं ताईं ॿिनि दरियाहनि जे पाण में मिलण जे हंध ताईं न पहुचां पोइ खणी केॾे बि ड्रिघे अरसे ताईं पियो हलंदो रहां। فلما بلغا مجمع بينهما نسيا حوتهما فاتخذ سبيله في البحر سربا। पोइ जॾहिं हू उन्हनि जे पाण में मिलण जी जाइ ते पहुता त पंहिंजी मच्छीअ जो ख़्यालु दिलि तां लही वियुनि ऐं उहा निकिरी ईअं दरिया में हली वई ॼण त का सुरंग निकिती पई हुई। فلما
فلما جاوزا قال لفتاه آتنا غداءنا لقد لقينا من سفرنا هذا نصبا अञा अॻिते हलिया त मूसा पंहिंजे नौकर खे चयो त हाणे असांजी नेरनि हिन सफ़र में त ॾाढो थकिजी पिया आहियूं। قال أرأيت إذ أوينا إلى الصخرة فإني نسيت الحوت وما أنسانيه إلا الشيطان أن أذكره واتخذ سبيله في البحر عجبا नौकर ॿुधायुसि ॾिठई न त छा थियो जॾहिं असां उन टकरीअ वटि तरसियासीं त उन वक़्तु मूंखे मच्छीअ जो ख़्यालु ई न रहियो ऐं शैतान मूंखे अहिड़ो भुलायो जो उन जी ॻाल्हि विसरी वई। मच्छी त अजीब नमूने में निकिरी दरिया में हली वई। قال ذلك ما كنا نبغ فارتدا على آثارهما قصصا मूसा चयुसि इहा ई त आहे जंहिंजी ॻोल्हा में हुआसूं। पोइ पोयां पेर करे मोटी पिया। فوجدا عبدا من عبادنا آتيناه رحمة من عندنا وعلمناه من لدنا علما ऐं उते उन्हनि असांजे बंदनि मां हिकिड़े बंदे खे लधो जंहिंखे असां पंहिंजी रहमत सां नवाज़ियो हो ऐं पंहिंजे तरफ़ां हिकिड़ो ख़ासि इल्मु अता कयो हो। قال له موسى هل أتبعك على أن تعلمني مما علمت رشدا मूसा उनखे चयो छा मां तोसां गॾु हलां त जीअं तूं मूंखे उहा ॾाप सेखारी जेका तोखे सेखारी वई आहे। قال إنك لن تستطيع معي صبرا हुन चयसि तूं मूंसां सब्र न करे सघंदे وكيف تصبر على ما لم تحط به خبرا ऐं जंहिं ॻाल्हि जी तोखे ख़बर ई न हुजे त उन ते आख़िर सब्र करे बि कीअं थो सघीं। قال ستجدني إن شاء الله صابرا ولا أعصي لك أمرا मूसा चयुसि इनशा अल्लाह तूं मूंखे सब्र कंदड़ ॾिसंदे ऐं मां कंहिं बि ॻाल्हि में तुंहिंजी का बेफ़रमानी न कंदुसि। قال فإن اتبعتني فلا تسألني عن شيء حتى أحدث لك منه ذكرا हुन चयुसि चङो भला मूंसां गॾु हली थो त पोइ मूंखां कंहिं बि ॻाल्हि बाबति न पुछजांइ जेसीं ताईं मां पाण तोखे उहा न ॿुधायां। فانطلقا حتى إذا ركبا في السفينة خرقها قال أخرقتها لتغرق أهلها لقد جئت شيئا إمرا पोइ ॿई रवाना थिया तांजो वञी हिकिड़ी ॿेड़ीअ में सुवार थिया त उन शख़्स ॿेड़ीअ में खणी सोराख़ कयो। मूसा चयुसि ॿेड़ीअ में इन लाइ टुंग कयो अथई छा त सभिनी ॿेड़ीअ वारनि खे ॿोड़े छॾी? हीअ त ॾाढी ॻोहरी ॻाल्हि कई अथई। قال ألم أقل إنك لن تستطيع معي صبرا हुन पुराणी ॾिनसि मां तोखे चयो न हो त तूं मूंसां सब्र करे न सघंदे। قال لا تؤاخذني بما نسيت ولا ترهقني من أمري عسرا मूसा चयुसि वेसर थियण ते मुंहिंजी पकड़ न कर ऐं मुंहिंजे मामले में अहिड़ो सख़्तीअ खां कमु न वठ। فانطلقا حتى إذا لقيا غلاما فقتله قال أقتلت نفسا زكية بغير نفس لقد جئت شيئا نكرا वरी अॻिते हलिया तांजो खेनि हिकिड़ो छोकिरो मिलियो त उन शख़्स उनखे क़त्ल करे छॾियो। मूसा चयो तो हिकु बेगुनाह खे मारे विधो उन त कंहिंखे बि खून न कयो हो। इहो कमु त ॾाढो कुधो कयो अथई। قال ألم أقل لك إنك لن تستطيع معي صبرا हुन चयुसि मां तोखे चयो न हो त तूं मूंसां सब्र करे न सघंदे। قال إن سألتك عن شيء بعدها فلا تصاحبني قد بلغت من لدني عذرا मूसा चयुसि हिन खां पोइ जे मां तोखां कुझु पुछां त पोइ भल मूंखे साण न खणजांइ। बसि हाणे त मुंहिंजे तरफ़ां तोखे मोहलत मिली वई। فانطلقا حتى إذا أتيا أهل قرية استطعما أهلها فأبوا أن يضيفوهما فوجدا فيها جدارا يريد أن ينقض فأقامه قال لو شئت لاتخذت عليه أجرا पोइ वरी अॻिते हलिया तांजो अची हिकिड़े ॻोठ में पहुता ऐं ॻोठ वारनि खां मानी घुरियाऊं पर उन्हनि ॿिन्ही खे मानी खाराइण खां इनकार करे छॾियो। उते उन्हनि हिकु भित ॾिठी जा किरण ते हुई। उन शख़्स उन जे भित खे वरी ओसारे बीहारियो। मूसा चयुसि जेकॾहिं घुरी हा त इन कम जी मज़दूरी वठी सघी हा।
قال هذا فراق بيني وبينك سأنبئك بتأويل ما لم تستطع عليه صبرا. हुन चयुसि बसि हाणे मुंहिंजे तुंहिंजे विच में जुदाई आहे। हाणे तोखे उन्हनि ॻाल्हियुनि जी हक़ीक़त थो ॿुधायां जिन ते तोखां सब्र न थियो। أما السفينة فكانت لمساكين يعملون في البحر فأردت أن أعيبها وكان وراءهم ملك يأخذ كل سفينة غصبا. उन ई ॿेड़ीअ जो मामिलो इहो आहे जो उहा किन ग़रीब माण्हुनि जी हुई जेकी दरिया में महिनत मज़दूरी कंदा हुआ। मां पिए चाहियो त उनखे ऐबदार करे छॾियां छो जो अॻिते हिकु अहिड़े बादशाह जी हद हुई जेको हर ॿेड़ी ज़ोरीअ खसे वठंदो हो। وأما الغلام فكان أبواه مؤمنين فخشينا أن يرهقهما طغيانا وكفرا. रहियो उहो छोकिरो तो उन जा माउ पीउ मोमिन आहिनि। असांखे डपु थियो त इहो छोकिरो पंहिंजी सरकशीअ ऐं कुफर सां खेनि तंग कंदो। فأردنا أن يبدلهما ربهما خيرا منه زكاة وأقرب رحما. तंहिं करे असां चाहियो त संदन रब उन जे बदिले खेनि अहिड़ो औलाद ॾिए जेको इख़लाक़ में बि उन खां भलो हुजे ऐं जंहिंखां मिटनि माइटनि जे हक़नि जी वधि में वधि पोइवारी बि थी सघे। وأما الجدار فكان لغلامين يتيمين في المدينة وكان تحته كنز لهما وكان أبوهما صالحا فأراد ربك أن يبلغا أشدهما ويستخرجا كنزهما رحمة من ربك وما فعلته عن أمري ذلك تأويل ما لم تسطع عليه صبرا. बाक़ी उन भित जी ॻाल्हि इहा आहे त इहा ॿिनि यतीम छोकरनि जी आहे जेकी उन शहर में रहनि था। उन जे भित जे हेठां उन्हनि छोकरनि लाइ खज़ानो पूरियल आहे ऐं संदन पीउ हिकिड़ो नेक माण्हू हो। तंहिं करे तुंहिंजे रब घुरियो त उहे ॿई ॿार बालिग़ थियनि ऐं पंहिंजो खज़ानो कढनि। इहो तुंहिंजे रब जी रहमत सबबु कयो वियो आहे। मां को पंहिंजी मर्ज़ीअ सां न कयो आहे। इहा अथई हक़ीक़त इन्हनि ॻाल्हियुनि जी जिन ते तूं सब्र करे न सघें। ويسألونك عن ذي القرنين قل سأتلو عليكم منه ذكرا. ऐं ऐ नबी उहे माण्हू तोखां ज़ुल्क़रनैन बाबति पुछा कनि था चवीन त मां उन जो कुझु अहवाल तव्हांखे ॿुधायां थो। إنا مكنا له في الأرض وآتيناه من كل شيء سببا. असां खेसि ज़मीन में इक़्तिदार अता करे छॾियो हो ऐं खेसि हर क़िस्म जा सामान ऐं वसीला ॾिना हुआ। فأتبع سببا. हुन साम्बाहु कयो حتى إذا بلغ مغرب الشمس وجدها تغرب في عين حمئة ووجد عندها قوما قلنا يا ذا القرنين إما أن تعذب وإما أن تتخذ فيهم حسنا. तांजो जॾहिं हू सिज लहण जी हद ताईं पहुची वियो त हुन सिज खे हिकु कारे पाणीअ में लहंदे ॾिठो ऐं उते हुनखे हिकिड़ी क़ौम मिली। असां खेसि चयो ऐ ज़ुल्क़रनैन तुंहिंजे वस में आहे त खेनि तकलीफ़ पहुचाईनि या साणनि सुठो सलूक करीनि। قال أما من ظلم فسوف نعذبه ثم يرد إلى ربه فيعذبه عذابا نكرا. हुन चयो जेको मुंहिंजाउनि ज़ुल्म कंदो असीं खेसि सज़ा ॾींदासूं पोइ हू पंहिंजे रब ॾांहुं मोटायो वेंदो ऐं हू खेसि अञा बि सख़्तु अज़ाब ॾींदो। وأما من آمن وعمل صالحا فله جزاء الحسنى وسنقول له من أمرنا يسرا. ऐं जेको उन्हनि मंझां ईमान आणींदो ऐं नेक अमल कंदो उन लाइ ॾाढो सुठो बदिलो आहे ऐं उनखे असां आसान हुकुम ॾींदासूं। ثم أتبع سببا. पोइ वरी हुन तयारी कई حتى إذا بلغ مطلع الشمس وجدها تطلع على قوم لم نجعل لهم من دونها سترا. तांजो सिज उभरण जी हद ताईं वञी पहुतो उते हुन ॾिठो त सिज हिकु अहिड़ी क़ौम ते थो उभरे जंहिं लाइ उस खां बचण जो असां को बि बंदोबस्तु न कयो आहे। كذلك وقد أحطنا بما لديه خبرا. इहा हुई हालत उन्हनि जी ऐं ज़ुल्क़रनैन वटि जेकी कुझु हो तंहिंजी ख़बर त असांखे हुई। ثم
ثم أتبع سببا पोइ वरी हुन सां बाहो कयो حتى إذا بلغ بين السدين وجد من دونهما قوما لا يكادون يفقهون قولا तव्हांजो जॾहिं ॿिनि जबलनि जे विच में पहुतो त हुनखे उते हिकिड़ी क़ौम मिली जंहिं ॾाढी मुश्किल सां का ॻाल्हि सम्झी थिए قالوا يا ذا القرنين إن يأجوج ومأجوج مفسدون في الأرض فهل نجعل لك خرجا على أن تجعل بيننا وبينهم سدا उन्हनि माण्हुनि चयुसि ऐं ज़ुल्करनैन याजूज ऐं माजूज हिन सरज़मीन में ॾाढो फ़साद था फैलाइनि पोइ छा असां तोखे कोई चंदो इन कम लाइ ॾियूं त जीअं तूं उन जे एवज़ असांजे ऐं उन्हनि जे विच में को बंदि ॿधी ॾे قال ما مكني فيه ربي خير فأعينوني بقوة أجعل بينكم وبينهم ردما हुन चयुनि जेको मुंहिंजे रब मूंखे ॾिनो आहे सो ई घणो आहे तव्हां रुॻो महिनत सां मुंहिंजी मदद करियो मां तव्हांजे ऐं उन्हनि जे विच में बंदि ॿधी थो ॾियां آتوني زبر الحديد حتى إذا ساوى بين الصدفين قال انفخوا حتى إذا جعله نارا قال آتوني أفرغ عليه قطرا मूंखे लोह जा टुकर आणे ॾियो तांजो जॾहिं ॿिन्ही जबलनि जी विच वारी विथीअ खे भरे हिकु करो करे छॾियाई त चयाई त हाणे बाहि दुखायो तांजो जॾहिं इहा लोही भित सफ़ा बाहि वांगुरु लाल करे छॾियाई त चयाई आणियो त हाणे मां इन ते रिजायल ट्रामो विझां فما استطاعوا أن يظهروه وما استطاعوا له نقبا न की याजूज ऐं माजूज मथां चढ़ी थिए अची सघिया ऐं न वरी मंझसि फाट हणण जी का ताक़त हुअनि قال هذا رحمة من ربي فإذا جاء وعد ربي جعله دكاء وكان وعد ربي حقا ज़ुल्करनैन चयुनि इहा मुंहिंजे रब जी रहमत आहे मगर जॾहिं मुंहिंजे रब जे वादे जो वक़्तु ईंदो त हू उनखे मिटीअ में मिलाए छॾींदो ऐं मुंहिंजे रब जो वाइदो त बरहक़ आहे وتركنا بعضهم يومئذ يموج في بعض ونفخ في الصور فجمعناهم جمعا ऐं उन ॾींहुं असां माण्हुनि खे छॾे ॾींदासूं त हिक ॿिए सां विकोड़जी पाण में वेड़जी सेड़जी वञनि ऐं सूर फूकियो वेंदो ऐं असां सभिनी इंसाननि खे हिक हंधि मेड़े गॾु कंदासीं وعرضنا جهنم يومئذ للكافرين عرضا ऐं उन ॾींहुं असां जहन्नुम खे काफ़रनि जे बिल्कुलु आॾो आणींदासूं الذين كانت أعينهم في غطاء عن ذكري وكانوا لا يستطيعون سمعا उन्हनि काफ़रनि जे आॾो जेकी मुंहिंजी नसीहत खां अंधा बणियल हुआ ऐं वरी कुझु ॿुधण लाइ बि तयारु न हुआ أفحسب الذين كفروا أن يتخذوا عبادي من دوني أولياء إنا أعتدنا جهنم للكافرين نزلا त पोइ इहे माण्हू जिन कुफ़ुर अख़्तियार कयो आहे इन ई ख़्याल में आहिनि छा त मूंखे छॾे मुंहिंजे ॿारनि खे पंहिंजो दोस्त बनाइनि असां त अहिड़नि काफ़रनि जी महिमानीअ लाइ जहन्नुम तयारु कयो आहे قل هل ننبئكم بالأخسرين أعمالا ऐं नबी चवीन त तव्हांखे ॿुधायां त पंहिंजनि अमलनि जे लिहाज़ खां केरु आहिनि वधि में वधि नुक़सान में पियल الذين ضل سعيهم في الحياة الدنيا وهم يحسبون أنهم يحسنون صنعا उहे जिन जी दुनिया वारी ज़िंदगीअ में सारी कोशिश सही राह खां थिड़ियल हुई ऐं वरी सम्झंदा ईअं पिए रहिया त ॾाढे सुहिणे कम खे लॻा पिया आहिनि أولئك الذين كفروا بآيات ربهم ولقائه فحبطت أعمالهم فلا نقيم لهم يوم القيامة وزنا इहे ई माण्हू आहिनि जिन पंहिंजे रब जे आयतुनि खे मञण खां ऐं संदसि मिलण खां इनकार कयो हो तो उन्हनि जो सहारो कयो करतियो चट थी वियो ऐं क़यामत जे ॾींहुं असां उन्हनि खे को बि वज़न न ॾींदासूं ذلك جزاؤهم جهنم بما كفروا واتخذوا آياتي ورسلي هزوا उन्हनि जो बदिलो जहन्नुम आहे उन कुफर जे बदिले में जेको उन्हनि कयो हो ऐं पिणु उन ठठोलबाज़ीअ जे करे जेका हू मुंहिंजे आयतुनि ऐं मुंहिंजनि रसूलनि ते कंदा हुआ إن
الذين آمنوا وعملوا الصالحات كانت لهم جنات الفردوس نزلا बाक़ी जिन ईमान आंदो ऐं नेक अमल कयाऊं उन्हनि जी महिमानीअ लाइ फिरदौस वारा बाग़ आहिनि خالدين فيها لا يبغون عنها حولا जिन में हू सदाई रहंदा ऐं कॾहिं बि उतां निकिरी कंहिं ॿिए हंधि वञणु न घुरंदा قل لو كان البحر مدادا لكلمات ربي لنفد البحر قبل أن تنفد كلمات ربي ولو جئنا بمثله مددا ऐं नबी चवीन त जेकॾहिं समुंड बि मुंहिंजे रब जूं ॻाल्हियूं लिखण लाइ मस बणिजी पवे त उहो खुटी पवंदो पर मुंहिंजे रब जूं ॻाल्हियूं न खुटंदियूं तोणे जो अहिड़ो ॿियो समुंड बि हुजे त उहो बि पूरो न पवंदो قل إنما أنا بشر مثلكم يوحى إلي أنما إلهكم إله واحد فمن كان يرجو لقاء ربه فليعمل عملا صالحا ولا يشرك بعبادة ربه أحدا ऐं नबी चवीन त मां त हिकु इंसान आहियां तव्हां वांगुरु मूं ॾे त वही थो कयो वञे त तव्हांजो माबूद फ़क़ति हिकिड़ो ई माबूद आहे पोइ जेको पंहिंजे रब जी मुलाक़ात जो उम्मीदवार हुजे उनखे घुर्जे त नेक अमल करे ऐं पंहिंजे रब सां संदसि इबादत में कंहिं ॿिए खे शरीक न करे